त जतेक भी किसान भाई बहिनी मन हावो, तेखर मन लिए बड़का खुशखबरी हावे। हव संगवारी हो, छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री विष्णुदेव साय के अध्यक्षता में आज कैबिनेट के बैठक होइस हावे। अउ ये बैठक में जो है आने आने मुद्दा मन लेके जो है बहुत बड़का बड़का फैसला लेहे गिस हावे। अउ इही दौरान एक फैसला ये हावे कि जतेक भी किसान भाई बहिनी मन जेमन हा धान बेचे हावो, लेकिन तेखर मन के जउन आधा पैसा बाचे हावे, तेखर जो है बहुत जल्द भुगतान होवइया हावे। आप मन ला बता देन कि होली के पहिली ही जो है जतेक भी पैसा बाचे हावे, तेन पैसा जो है आप मन ला सरकार द्वारा दिए जाही। जानकारी आप मन ला यहू दे देन कि ए बरस जो है 3100 रुपये प्रति क्विंटल के हिसाब ले जो है धान के खरीदी करे गे हावे। अउ इही दौरान आधा पैसा देवा गे हावे, फिर आधा पैसा जेन बाचे हावे ना, तेला ये समय जो है होली के पहिली यानी कि 4 तारीख ले पहिली जो है आप मन ला एकर पैसा के भुगतान करे जाही। त जतेक भी किसान भाई बहिनी मन ये सोचत रहे हो कि भाई पैसा कब आही अउ कब तक जो है हमन ऐसे इंतजार करबो ऐसे करके, त तेमन ला घबराए के अउ परेशान होए के बिल्कुल भी जरूरत नहीं है, काबर कि जो है बहुत जल्द ओखर मन के पैसा के भुगतान होवइया हावे। ए दौरान जो है लगभग 10 करोड़ से अधिक रुपया के भुगतान करे के बात जो है कहे जात हवे। फिलहाल संगवारी हो, ये वीडियो ला आप मन ज्यादा से ज्यादा लोगन मन ला शेयर कर देव, ताकि जउन किसान भाई मन परेशान हवे, तेखर मन लिए जो है ये राहत भरी खबर हो सकथे।